शॉर्ट वीडियो, एल्बम, अब फिर बड़े पर्दा में। कितना डिफिकल्ट रहिस हे जर्नी हा? अपन नाम बता। दिव्या। अच्छा, पढ़थस जुड़थस? हाँ। कौन से क्लास में? मन वीडियो देखन आप मन के, वो 30-40 सेकंड के वीडियो बनाए के लिए आप मन कतेक मेहनत करथव कैमरा के पीछे? मूवी के नाम है ममा मामी झकास हे। ममा भांची के जोड़ी ला आप मन एल्बम और शॉर्ट वीडियो में बहुत ही ज्यादा देखथव संगवारी हो। इखर मन के वीडियो, चाहे शॉर्ट वीडियो हो या फिर एल्बम हो, मिलियन मिलियन में जाथे। लेकिन अब एक नया अंदाज और नया उमंग के साथ बड़े पर्दा में एंट्री मार चुके मनीष स्टार और दिव्या स्टार। मतलब इखर मन के आप पिक्चर ला देखा, ममा मामी झकास हे। आज पोस्टर विमोचन में आए रहे हैं हमारे साथ मनीष स्टार भाई है। भाई, कैसे फील होवत हे, बड़े पर्दा में आप एंट्री मार चुके हो, लगने वाला पिक्चर अब? जी जी, बहुत ही अच्छा फील होवत हे भाई। सबके सपना रहिथे एक बड़ा पिक्चर करे के, तो वो सपना आप मन साकार करे, ओकर लिए मैं दिल से धन्यवाद देना चाहत हूँ। बहुत एक्साइटमेंट हूँ पिक्चर ला लेके, मोर पहला पिक्चर है, तो ऐसे लगत हे कि कब आवे पिक्चर। अच्छा, शॉर्ट वीडियो, एल्बम, अब फिर बड़े पर्दा में। कितना डिफिकल्ट रहिस हे जर्नी हा, का कुछ तकलीफ झेल के यहाँ तक पहुँचे हो, और इतना कम समय में हमला लगत भाई, लेकिन आप मन एखर पीछे कितना मेहनत करे थे, ये आपे मन जानहा। ऐसे मेहनत तो 4-5 साल से मोर मेहनत है इस चीज में पहुंचे के, तब जाके मोला ये मुकाम मिलिस हे, ऐसे है। अच्छा, आप मन के श्रोता मन के भी कमेंट रहत रहिस, भैया आप मन पिक्चर में आवा, पिक्चर में आवा, ऐसे की कमेंट रहत रहिस? अरे, बहुत सारा कमेंट आत रहिस हे, बहुत जन मैं कभी अगर फेस टू फेस मिल भी जात रहे हूँ, तो बहुत जन मन बोले कि भाई तोर पिक्चर कब आत हे, भाई तोर पिक्चर कब आत हे। तो फाइनली वो पिक्चर आने वाला है बहुत जल्द, आप मन ला डेट भी पता चल जाही, तो बस अगोरा रखे रहो। अच्छा, ये जो जर्नी कैसे स्टार्ट हो रहिस हे, शॉर्ट वीडियो बनाए या फिर एल्बम के जर्नी किस तरीका से स्टार्ट हो रहिस हे, आप मन वीडियो क्रिएटर कैसे बने? मैं सबसे पहली एक लिपसिंग वाला रील बनात रहे हूँ, जिन गाना मैं पहली बनात रहे हूँ वैसे बनात रहे हूँ। फिर कुछ टाइम बाद में कंटिन्यू करें, फिर भांची आइस हे, फिर भांची के साथ में मैं एक ऐसे ही छोटे से स्क्रिप्ट लिखे ममा मामी वाला कॉन्सेप्ट में। तो वो पहला ही दिन अगर रील अपलोड करे तो पब्लिक मन के इतना प्यार आइस, इतना प्यार आइस हे, तो वहां से मोर जर्नी स्टार्ट हुई। तो वहां से मैं डेली डेली स्क्रिप्ट लिखे ममा भांची वाला कॉन्सेप्ट लेके, फिर मैं ओमा दीदी ला ऐड करे। तो ये तीनों जन के जिन जोड़ी है वो पब्लिक मन ला बहुत ही पसंद आइस हे, ओकर वजह से पब्लिक मन पसंद करत हे, तो वही है। फिर एल्बम, एल्बम से अब बड़े पर्दा में। हाँ, फिर एल्बम मिलिस हे, फिर एल्बम से अब पिक्चर में मौका मिलिस हे। बिल्कुल संगवारी हो, अगर आप मन के अंदर कोई टैलेंट है, टैलेंट दिखाए के लिए कहीं जाए के जरूरत नहीं है भैया, आप मन मोबाइल उठावा और वीडियो बनावा। उदाहरण आप मन के सामने है मनीष स्टार और दिव्या स्टार, जेकर जोड़ी ला आप मन अच्छी तरीका से देखता। पिक्चर के चक्कर में शॉर्ट वीडियो थोड़े छोड़ देबे या फिर एल्बम थोड़े छोड़ देबे? नहीं नहीं नहीं, वो सब चीज आप मन ला कंटिन्यू देखे बर मिलही, कॉमेडी भी देखे बर मिलही, एल्बम भी देखे बर मिलही और साथ ही साथ पिक्चर भी देखे बर मिलही। जी बिल्कुल संगवारी हो, डेट तो कब आए पता नहीं है, लेकिन बहुत जल्दी डेट के अनाउंसमेंट रही। भांची, का करत हस? हैं? एकदम कैसे सिसियाए हस? कुछ नहीं। अच्छा, अपन नाम बता। दिव्या। अच्छा, पढ़थस जुड़थस? हाँ। कौन से क्लास में? अभी तीसरी। तीसरी में? हाँ। रोज स्कूल जाथस? हाँ। ऐसे का? तो बिल्कुल संगवारी हो, अपन ममा भांची जोड़ी ला आप मन देखता, बहुत ही इखर मन के रोल प्यारा रहिथे और बड़े पर्दा में भी एंट्री मार चुके हैं। बैक टू बैक इखर मन के एल्बम ला देखता, बैक टू बैक इखर मन के गाना ला आप मन सुनता, बहुत ही जबरदस्त इखर मन के अभिनय रहिथे। दीक्षा जायसवाल मन के साथ आप मन के जोड़ी ला देखत हन, लेकिन दीक्षा जायसवाल नहीं उपस्थित। हाँ, वो शायद कहीं बिजी, ओकर पिक्चर आने वाला है, ओमा वो बिजी है, तेकर वजह से वो नहीं आ पाइस हे। अच्छा। जी। ये तो अब कैसे वायरल होथे, ओला तो मैं नहीं बता सकूँ, लेकिन मैं जैसे बनाए हूँ, मैं अपन स्क्रिप्ट खुद लिखा हूँ, खुद डायरेक्शन करा हूँ, और एक फैमिली ड्रामा वाला जिन कॉमेडी वीडियो है, वो सब चीज ला मैं बनाया हूँ। तो आप मन भी ऐसे बनाहू, फैमिली ड्रामा बनाहू, कोई कैरेक्टर ला लेके बनाहू, तो ओमा शायद आप जल्दी सक्सेस हो जाहू, काबर कि कॉमेडी, नाटक, ये मन पब्लिक मन ला बहुत पसंद आथे, तो उसने बना 30-40 सेकंड के आप मन वीडियो देखन, आप मन के वो 30-40 सेकंड के वीडियो बनाए के लिए आप मन कतेक मेहनत करथव कैमरा के पीछे? मोला तो एक रील में बनाए बर 1 से 2 दिन लग जाथे पूरा। 30 सेकंड, 1 मिनट के वीडियो बनाए बर मोला 1 से 2 दिन लग जाथे पूरा। अच्छा, स्टोरी काखर रहिथे, एडिट वेडिट कौन करथे, डायरेक्शन कौन करथे? सब मैं ही करता हूँ, स्टोरी मैं ही लिखता हूँ, एडिट भी मैं ही करता हूँ, डायरेक्शन भी मैं ही करता हूँ, एक्टिंग भी मैं ही करता हूँ। अच्छा, बहुत जना आदमी मन बोलथे कैमरा में शूट करत हो, ऐसे कहिके, आप मन कामा शूट करत? नहीं, मैं तो फोन से ही शूट करता हूँ वीडियो। अच्छा। जी। आईफोन में? हाँ, हाँ, आईफोन में। अरे, वो मनीष स्टार के मूवी आवत हे, थोड़ा पोस्टर दिखा दो भैया, ममा मामी झकास हे। जब मूवी के लिए बधाई हो। हाँ। जाते आज पब्लिक मन ला का बोला? है? का बोला पब्लिक मन ला, आप मन देखत हे? धन्यवाद। अच्छा, जय जोहार। हाँ। और मूवी के नाम है ममा मामी झकास हे। अच्छा। तो जेन जेन नहीं देखी, तेन मन अउ देखे ला आ जाहू दोबारा। अच्छा, तो मनीष भाई, आप मन पढ़ाई लिखाई करत हो कि नहीं कर? पढ़ाई मोर चलत भैया। अच्छा, कौन सा क्लास? अभी मोर एमए सेकंड सेमेस्टर चलत। अच्छा, तो कॉलेज जात हो कि नहीं जात? जात हो बीच बीच में। अच्छा, प्राइवेट करत हो? नहीं, रेगुलर है। अच्छा, पढ़ाई करत हो या फिर बीच में छोड़ दो एक्टिंग वेक्टिंग के वजह से? नहीं नहीं, पढ़ाई ला तो मैं कंटिन्यू करहूँ, काबर कि शिक्षा बहुत जरूरी है। जी। तो कॉलेज जावत हो तो पहचान लेत हो? हाँ हाँ, पहचानते। कभी कभार जात हो या फिर? हाँ हाँ, ऐसे कभी कभार जाता हूँ। लगा के जावत हो? हाँ, जरूरी है। और मृत्युंजय के तो मैं वो फिल्म ला देखे तभे फैन हो गए हूँ। मोला ले चल दुआरी, बहुत ही सुंदर ढंग से वो पिक्चर ला बनाए हैं। बहुत प्यारा डायरेक्टर भी है, एक एक बारीकी चीज ला देख के वो फिल्म ला निर्माण करथे। तो ये पिक्चर बिल्कुल हिट होही। छोटे लाल भैया के सबो पिक्चर हिट है और काफी पैसा लगाए है। पैसा लगाए के साथ साथ ओकर नियत बहुत साफ है। जब पहली बार जब वो पिक्चर बनाइस हे तो बहुत सारा चीज कर्जा में डूब के वो पिक्चर बनाए। तो जो व्यक्ति पैसा खर्चा करथे, उनमें दर्द जो होथे ना, वोला छोटे भैया ह काफी एहसास करे। एकर सेती ओकर फिल्म हिट होथे। कोई भी काम जब हम करथन तो मन लगा के करथन, आत्मा से करथन और बहुत उत्तेजित होके नहीं करन, वो व्यक्ति हमेशा सक्सेस होथे। वैसे मनीष भी हा बहुत झन ला जवाब दे हे, जेला लगे कि सिर्फ मैं स्टार हूँ, ओला सब ला अगर काटे के कोई काम करे हे तो मनीष करे हे। वो ऐसे मेहनत हे। तो हमर जो फिल्म इंडस्ट्री है वो बहुत ही प्यारा इंडस्ट्री है, छालीवुड है, और हम सब मिल के काम करथन। छत्तीसगढ़ के पहली स्थापना अगर कोई करे हे, 2000 में रंगीन सिनेमा ला लाए हे, तो हमर छत्तीसगढ़ के फिल्म इंडस्ट्री के जेला सच में हम पितामह कथन, वो हे सतीश जैन जी। मोर छइहां भुइयां पिक्चर ला देखे, तब जाके लोग जानिस कि ये छालीवुड है। शुरू शुरू में लोग हंसे कि छत्तीसगढ़ वाले क्या पिक्चर बनाएंगे, छत्तीसगढ़ वाले क्या कर सकते हैं। ऐसे लोग जो सोचे, ओला आज कोई साबित करे हे, तो हमर सतीश जैन जी भैया मन ही करे हवे। और बहुत सारे डायरेक्टर हे, बहुत सारा प्रोड्यूसर हे, जो आज छालीवुड ला आगे बढ़ावत हे, जेमे मनोज भैया भी हे, भूलन the match ला अंतर्राष्ट्रीय लेवल तक पहुंचाए हे। तो ये सब हमर छत्तीसगढ़ के नाम ला रोशन करत हे, देश विदेश तक लेगत हे। तो इकर मन के मेहनत, इकर मन के कर्म और इकर मन के जो सोच हे, वो हरे। तो मैं आज बधाई दूँ मोर मामा मामी झकास, मामा मामी झकास हे, भांची इतनी छोटे से बच्ची, मैं एकर, हालांकि टाइम नहीं मिले, ओकर बावजूद एकर रील तो मैं जरूर देखता हूँ। बड़ा प्यारा जोड़ी है मामा मामी के, और सॉरी, भांची और मामा के। साथ ही साथ एकर मम्मी भी एक्टिंग करथे, ओला भी मैं देखे हूँ, तो बहुत अच्छा काम करत हे मन ह। और मैं चाहता हूँ कि हमारी इंडस्ट्री ऐसे आगे बढ़त रहे, मिलजुल के रहे। मैं जब भी कोई भी फिल्म इंडस्ट्री के कार्यक्रम में पहुंचता हूँ तो एक बात जरूर करता हूँ कि जिंदगी बहुत छोटे है, सब ला मिलजुल के रहना है, कोई ला दबाए के कोशिश नहीं करना है, एक दूसरा ला प्रमोट करो, एक दूसरा ला प्रेम दो, इंडस्ट्री ला आगे बढ़ाओ। बस मोर ही सबसे कहना रहथे। मोर भाई सुनील भाई जैसे गायक यहाँ पे है और सब यहाँ पे राज भाई है, हमार सब टीम है,